ते माना कि तुझ में हूरो कसूर रहते हैं। तव्हांजी सुभान अल्लाह में सुस्ती आहे। बुलंद आवाज़ सां चओ सुभान अल्लाह। जेके नबी सां मोहब्बत था कनि, ॿई हथ बुलंद करे चओ सुभान अल्लाह। ए जन्नत माना के तुझ में हूरो कसूर रहते हैं, मैंने माना के ज़रूर रहते हैं। ए जन्नत आके इन सब के दिलों का तवाफ कर, इनके दिल में हुजूर रहते हैं। मुश्किल हो जेके रस्ता से आसान थी विया, ऐं दुश्मन बि ॾिसी हैरान थी विया। रखिया जॾहिं मुंहिंजे नबीअ ज़माने में कदम, त पत्थर बि कलमा पढ़ी मुसलमान थी विया। ओ शहर संसार में ॿिया बि सुहिणा घणा, पर मदीनो त मन तां लहे ई नथो। नबी सां मोहब्बत बुलंद आवाज़ सां सुभान अल्लाह। यार हाणे त तव्हांखे थकावट बिल्कुलु न हुजणु घुरिजे। हज़रत मौलाना साईं तारिक साहब बि स्टेज ते मौजूदु आहिनि, बुलंद आवाज़ सां गॾिजी चओ सुभान अल्लाह, ताकी साईं खे बि ख़बर पवे त ही मजमू थकण वारो कोन्हे। ॿई हथ बुलंद करे चओ सुभान अल्लाह। ओ शहर संसार में ॿिया बि सुहिणा घणा, पर मदीनो त मन तां लहे ई नथो। शहर संसार में ॿिया बि सुहिणा घणा, पर मदीनो त मन तां लहे ई नथो। गुल गुलाबी गिटियों गाम गुलज़ार सब, तंहिं सिवारू हाणे रहे ई नथो। ऐं रोज़ रोज़े मथां नूर वसंदो वते। मदीने हलणु चाहियो था न, बुलंद आवाज़ सां चओ सुभान अल्लाह। ची है नजर में जमाल हबीब खुदा, उनकी तस्वीर सीने में मौजूद है। जिसने लाकर कलाम इलाही दिया वो मोहम्मद मदीने में मौजूद है। फूल खिलते हैं पढ़ पढ़ के सल्ले आला, झूम कर कह रही हैं ये बादे सबा। ऐसी खुशबू चमन के गुलों में कहाँ, जैसी खुशबू नबी के पसीने में है। माना हमने कि जन्नत बहुत है हसीं, छोड़कर हम मदीना न जाएं कहीं, क्योंकि जन्नत में सब है मदीना नहीं, और जन्नत मदीने में मौजूद है। रोज़ रोज़ मथां नूर वसंदो वते, आए प्यारो पिरीं खुद खुदा जो जिते। दिल अंदर ॿियो ठिकाणो ठहे ई नथो, पर मदीनो त मन तां लहे ई नथो। शहर संसार में ॿिया बि सुहिणा घणा, पर मदीनो त मन तां लहे ई नथो। पर मदीनो त मन तां लहे ई नथो। ऐं गॾु गुलाबी सुता यार यावर जिते, गॾु गुलाबी सुता यार यावर जिते। दमन दिल बर थिया धार दावर जिते। सिक उन्हीअ जी त सीनो सहे ई नथो, पर मदीनो त मन तां लहे ई नथो। पर मदीनो त मन तां लहे ई नथो। ऐं या खुदा तूं उते यार यूसुफ घुरां। سبحان الله توهان جي کٽي وئي نه. بلند آواز سان گڏجي چئو سبحان الله. جيڪو سبحان الله چوندو جنت ۾ ان جي لاء وڻ لڳندا. پوء هڪڙي مولوي صاحب تقرير ڪندي چيو جيڪو سبحان الله چوندو جنت ۾ وڻ لڳندا آهن. پوڙهو هڪڙو اٿي بيهي رهيو. چي سائين سڄي جنت رڳو جهنگ ڪري ڇڏي اٿئي. اوڏي مهل هن هڪڙو ٻيو فضائل ٻڌايو. چي جيڪو سبحان الله چوندو آهي نه جنت ۾ ان جي لاء محل به ٺهندا آهن. بلند آواز سان سبحان الله چئو. يا خدا تون اتي يار يوسف گهرا پاڻ پنهنجي پرينء پار يوسف گهرا قلب ٻي ڪا ڪهاڻي ڪهي ئي نه ٿو پر مدينو ته من تان لهي ئي نه ٿو پر مدينو ته من تان لهي ئي نه ٿو.